हेलो हेलो वाह हेलो ठीक है। तेरा नाम भैया हाँ हाँ बेंजो वाला के शिकायत रवा कहते हैं कि ज्यादा आवाज हाँ तरवा जैसा महिंदर नहीं खे कंट्रोलिंग पावर कंट्रोलिंग पावर देखिए गिरगिरा जाला यौरिया जोड़ा लगा बहुत जोड़ा जोड़ा भावल जैसे ना इंसान ठीक बारे बेचारे लेकिन इंसान ठीक बारे बेंजो मास्टर चला बजे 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 भैया नाल के टोन में नाल के टोन धान्य हो जा धान्य हो जा जियो जियो रे ढोड़वा बढ़ा दे बेंजो में साउंड बढ़ावा बेंजो के साउंड बढ़िया बा करम तोहारो लागे खानदानी बा
बाहर निकल जा मैडम जी अनहर लाबो अनहर लाबो हाँ हाँ कमांडो मैगजीन लोड जय हो गुजरे नजरी से जब तक गुजरिया धर के लजोरे गुजरे नजरी से जब तक गुजरिया धर के लजोरे कहीं को दिल बारे सीना के भीतरिया कहीं को दिल बारे सीना के भीतरिया वो दिल लागल बा तो गुजरे नजरी से जब तक गुजरिया धर के लजोरे गुजरे नजरी से जब तक गुजरिया धर के कहीं को दिल बारे सीना के भीतरिया कहीं को दिल बारे सीना के भीतरिया कहीं को दिल बारे सीना के भीतरिया वो दिल लागल बा कहीं को दिल बारे सीना के भीतरिया वो दिल लागल हमन के यार बचपन के हजारी यारे भैया बाबू हमन के यार बचपन के यारे यारे गोटिया आओ एगो रनिंग में बजाबो मिजाज बना के वाह मतलब कमजोर जान के हमरे पर लाग गइल हाँ हाँ हेलो मेन के तनी बढ़ाई नचनिया रख कम उम्र के महाराज बताओ तो बुढ़िया ले आइल उनकर आधार कार्ड देखल जाओ 68 वर्ष झूठ ना हेलो बहुत सुंदर बहुत सुंदर बुढ़ाल परोर हो हेलो हेलो चेक चेक हेलो जाना रिश्तेदार लगत रे बोला लो अब हमनी के गीत संगीत में लगल जाओ इनका के कहल गई कि एगो चटनी गा दीजिए ब्याह जी कि हमरा भैया लोग रुक जाएंगे तो ये अब लगले कथा कहे और मनोहर पोथी में जा तारा इहो ज्ञान नहीं है कि माहौल कैसन बा आ कैसन गीत संगीत गावल जाए लेकिन चलो नया नया बारे ने धीरे धीरे अइबो सीख जाइबो कजी कदो हमनी के बानी जब मुंह नोचावा कतना ई गलत बात के प्रयोग कइले बताई लेकिन जानत रहो पूर्वा कतनो जोर लगाई तो पछिया जस घाटा ना होई पूर्वा कतनो जोर लगाई तो पछिया जस घाटा ना होई कंकर पत्थर फिसला से कबो आटा ना होई गावो तर गावो गधा जैसे उछला मत ना त ताहरे लान देव नु कि
वैशाली जिला में तहार को साटा ना हो बुरबो के आदमी कहेंगे किताब पढ़बी उम्र बा किताब उम्र पूछता रहो 28 पूरे वाला बात तोरो 32 होई 32 से 33 ना तो 38 इससे ज्यादा ना हो आओ गीत संगीत में बुरबक से बतियाए में ईटा ढोए से ज्यादा भीड़ पड़ेला तलाश में गोर नहीं खेल लगावे के लाश के अलगे से गोर लाग लेबे के आओ गीत संगीत बनाबो ब्यास के मेन पूंजी चचा गला अजे कर फाटल बांस जैसे आवाज बा आ उ बतियाए लागेला न तो हमरा शरम बढ़े लागेला ब्यास के मेन पूंजी गला का जी हां जी सावरिया रे सावरिया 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 बनेला कर में से बिगड़ेला कर में से लोग गाड़ी सुनत चले राह में कर में से इज्जत समाज में मिलेला ए चाचा कर में से नीति गाड़ी सुने लोग बियाह में सब कुछ कर्म पर जैसन हम कर्म करब वैसने हमरा फल भी मिली कर्म के अनुसार आज न तक काल फल मिले के बा कर्म के अनुसार गोस्वामी तुलसीदास जी लिख देल बनी कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस करहि तस फल जाखा बताई तो नहीं कुल यानी ज्ञान के बात ना हो खाली कहो तारे के दुगो खाए खातिर भाट जैसे खाली केस बढ़ौले बार बतियाए लगा गोल पॉइंट फट जाए हे बबुआ चले के बा भजन में भजन चाचा जी तीन अक्षर से बनल बा कौन कौन भ एक ज दो अन्न आ तीनों के तीन काम बा क्या काम बा भ के काम है भरम छोड़ाना कौन चीज के उच्च नीच के कि हम फलाना है तुमको ये कर देंगे वो कर देंगे हम भागवत बाबू हैं हम दोनों भ के काम है भरम छोड़ाना ज के काम है जागृति लाना आ न के काम है नरमता लाना ये तीन गो गुण जो मानव के अंदर प्रवेश हो जाई तो भजन करे के जरूरी नहीं के भजन तो अपने आप होखे लगी चाचा मन मिजाज अगर शुद्ध बा तो भगवान के एगो अगरबत्ती से याद करी भगवान दर्शन दे दिए आ मने में अगर गंदगी बा तो एगो दूगो अगरबत्ती ना अगरबत्ती के दो चार गो कंपनियों जरा देबो तो भगवान दर्शन ना पागल कह बबुआ भजन गाओ बड़ी दूर से चल के आई बिया के दुगो हो ढोड़वा लगी उन्ने बुढ़िया दोनों के चिन्हत रहत उन्हें बुढ़ाल पर ई बड़ी दूर से चल के आई बिया तो इतना जरूर फर्ज बनता कि अपना समाज बा ते कर परिचय का हो ये अपने से बता दी तने निमन लागी जी आपका नाम पीहू रे एकर नाम है पीहू मजाक मत बनाओ अच्छा ये बताओ सच बताई बियाह शादी भइल बा कि ना ना हमरा से कर ले तार जइबे तब बियाह कर कवन बियाह ओरिजिनल बियाह हौ भतार से नहीं लगावो जिनकर नाम जपला से तरन तरन हो जाला नैया बेरा पार हो जाला अच्छा बताओ लास्ट प्रश्न बा भजन उजन में मन लागे कि ना
अच्छा खैले भी आई ना एकर मतलब तनी मनी हाँ लेकिन भजन करो जवानी तोड़ जाई न तो इहे शरीर बुढ़ा जाई तो तोहरे के नहीं कहत हम अपने आप के भी कहता नहीं इहे शरीर जब बुढ़ा जाई तो इहे मुंह से कहे के राम तो कहे लगी लाम भजन भाव होई ना तो उम्र बा भजन कला अरे मन के मंदिर में होला खड़ा हो जा तू भजन कला मैडम जी तू कोना के संभार देबू हई कोना के संभार दी है तो हम बीच बिचा के तो बुझबुझी छोड़ा अरे मन के मंदिर में होला अरे मूर्त भगवान के मन के मंदिर में होला मूर्त भगवान के लेकिन ना जान कहिया पूछे आई इंसान के ना जान कहिया पूछे आई इंसान के मन के मंदिर में होला मूर्त भगवान के मन के मंदिर में होला मूर्त भगवान के मन के मंदिर में होला वकील मूर्त भगवान के अरे ना जान कहिया पूछे आई इंसान के ना जान कहिया पूछे आई इंसान के पायो जीवन राम रतन धन पायो पायो जीवन राम रतन धन पायो मीरा दे प्रभु गिरधर लायो तेरा है प्रभु मीरा दे प्रभु तेरे दरबार राम धन पायो पायो जीवन राम रतन धन पायो पायो जीवन राम रतन भजन के चाचा जी है जे अंतरा बा आ ए जे मुर्की बा तो ने जैसे मुर्की मरली है ओझरा के ना फ्रेश मरिया मुर्की पिहू भोजपुरी के मुर्की के कपार के चुरकी के आ पलानी के भुड़की के बातें कुछ अलग बा बनू त मुर्की मारो प्लेन मुर्की त मंदिर में जाके बने बड़का पुजारी मंदिर में जाके बने बड़का पुजारी मंदिर में जाके बने बड़का पुजारी बड़का बड़का टिक्की बढ़ा के चंदन टीका क के आ बाहरा से देखे में जितना निमन लगी ओकर घर के चाल देखो एकदम घिनाए लगी मन मंदिर में जाके बने बड़का पुजारी अरे घरवा में देबे बाबू माई के गारी घरवा में देबे बाबू अरे माई के गारी अपने से भाषे धरो अपने से भाषे धरो दिमाग कुल खानदान के अपने से धांस धरती में कुल खानदान के अरे ना जान कहिया पूछे आई इंसान के ना जान कहिया पूछे आई इंसान के आन धन भरल बा दौलत में शुमार बा आन धन भरल बा दौलत में शुमार बा हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा हरि के भजन आन धन भरल बा दौलत में शुमार बा हरि धन भरल बा दौलत में शुमार बा हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा हरि के भजन बिना जिंदगी बेकार ना जाने कहिया बुझे आई ना जाने कहिया बुझे भजन के लास्ट अंतर के करी बा कैसे मड़ा चक्रधार मुर्की पिहू पिहू मड़े के चक्रधार
अरे अरे रुको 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 एकर क्वालिटी देखे के बा भैया। देखी जितना निमन नाचेली उतना सुंदर बोलबो करेली। एकर आवाज में मिठास भरल एक बार कहत पीहू आई लव यू। I love you. अरे मार डाली तली जोरदार ताली बजाई सब है। तालिया तालिया कितना ही सुंदर बोल लेली आई लव यू यू एगो उन करो नचनिया ही उनका फूलमती उनका अगर मुंह पर माइक लगा देब न कहब कि आई लव यू कह तो कहे कि आई लव यू। तो तेरा जियो रे नग जंगली नट ए बबुआ तनर में नारायण बानी ओ बहुत से जान लो नर में नारायण बानी ओ बहुत से जान ए भैया जंगली नट नर में नारायण बानी ओ बहुत से जान लो। अरे सब का के इज्जत करियो दिलवा में ठान लो सब का के इज्जत करियो अरे दिलवा में ठान लो नहीं अपने हो रखो नहीं अपने हो रखो अपना हो ज्ञान के नहीं अपने रखो अपना हो ज्ञान के। अरे ना जान पोगिया पूछे अरे आई इंसान ना जान ना जान पोगिया पूछे आई इंसान के ना जान पोगी। अब एगो चटक पटक गए कहे आ के नैखन समझ ले सब तनी हाथ उठाए रउआ लोग समझनी इनकर कथा का रहे आप सब चाचा आप लोग समझे सब लोग हाथ उठा के कोई समझे बोरा गोंगा बहुत दूर बताओ सब पैसा तो तू पानी में भेजा दे सब लोग गड़िया है हमारे कहे कि नजदीक में बनी हो तू तो मनोहर पति पढ़ के चल जाए 200 किलोमीटर बुढ़बा कहीं का कथा प्रसंग आवे के चाहिए जौना उपलक्ष्य में आइल बनी उपलक्ष्य के अनुसार कथा प्रसंग गईती ओकरे में विशेषता बतईती तब नु ब्यास तो नाम मुलायम सिंह गाड़ चैला राधा बुढ़बा अध्यक्ष साहब तक फेरा के कहिए देले रहो कि ना रउआ के जे निमन लागो उहे गावे का जी विवाह तो आज भइल भगवान राम के विवाह कबे हो गइल ओ घड़ी राउत हमरा जन्म रहे भइल का जी उहे में विशेषता गावे के चाहता का जी जब रउआ लोग नहीं समझ ले तो हम एगो फुलवारी से 5 मिनट प्रसंग सुनाई आ दूगो बाबू लोग के उठा के आ उहे में देखे ई जब गावत रहे नु आ प्रसंग उठैले तो दू जना जाऊं भाईत रहे हम कहने कि ना इनका बोलैला से कोनो फायदा ना देखो कथा प्रसंग फुलवारी के विशेषता सुनाई कि कैसे फुलवारी गावल जाला न त रामायण के दोसर कथा गाइब नु ते जब गुहा गिंजन हो जाए हम उहे सुनाई जे बाहर जाके चौक चौराहा पर शिकायत केहू ना बतियाई ना का जी भगवान राम अनु छोटा भाई लखन लाल जी सब लोग खुश बनी फुलवारी सुनावत तनी राम विवाह का जी राम विवाह तो बाद में बाबी फुलवारी के कहानी होके होके चाचा जी कहता नहीं होई हां तब हम जानत नहीं के भगवान राम अनु छोटा भाई लखन लाल जी गुरु विश्वामित्र जी के साथ में रात भर जनक जी के नगर में विश्राम करनी सवेरे भई ते एजे लिखा गई का उठे लखन से विगत सुनी अरुण शिखा धुनिकान गुरु ते पहिले जगतपति अरे जागो राम सुजा सकल सोच करी अरे जाय नहाए नीत निवाही मुनि सिरनाए
समय जाने गुरुआय सुपाई लेन प्रसून चले दो भाई। तो चाहब कि दूगो भाई हमर जे कुर्ता में बा टी शर्ट में बा गंजी वाला ना आ लाल टी शर्ट वाला सुतल है देखो तो सुते खातिर ही जाई बा उठावा तो मम्मी सिका पर अचार रख आवत तो हमर भाई देख लियो इतना सुंदर है देखो तो ए छिल्लाबा अब हमरा आउट टेबे के पड़ी एगो और लइका केने भैया अरे बाप रे भगवान बनने में शर्म क्या है आ जाइए भाग वाला के मिलल ना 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 एगो जैसे जो उठा ली लाल टी शर्ट हो धन्नु भाई आ एगो ब्याजी के बना दी ना लक्ष्मण जी ब्याजी गाने आए हैं कि देखो अपने से आ गए बाप रे बाप ओहो चली तो इनके के राम बना देता चैन बंद करो चैन बंद करो बंद ठीक है में हो खुलल हो बंद करो ऐसे भी गर्मी है भाई आदमी के बर्दाश्त से नहीं हो रहा है तो वो कहाँ से बर्दाश्त आवत है भगवान रामचंद्र जी और लक्ष्मण जी चाचा जी मानी तो देव आना तो पत्थर तो है ये ऐसे ही 5 गो चोर बेंजे वाला नाल वाला झाल वाला ब्यास 5 गो चोर एगो घर में घुस गई चोरी करे खातिर आ जेही तरह चाहल उटैची उटैची लेके भागे के मालिक मलकिनी दोनों जाग गई तो चोरवा का कोइलक 5 3 गो छज्जी पर आ 2 गो पलंग के तर में ढुक गई आ मलकिनी देखली कि हमर अटैची खुल गई बक्सा खुल गई और लगली रोए कि बाप रे बाप जितना रुपया पैसा रहे सब चोरवा चोरा के लेके भाग गई मालिक कहता नहीं कि चुप रहा अरे चोरवा तो भाग गया चोरा के पैसा होगा फिर खरीदेंगे जाने ऊपर का आ दोनों चोरवा ऊपर जे रहे तीनों छज्जी पर बार बार सुने कि जाने ऊपर का के रे ई बुझाता नु कि 5 गो के देखले नहीं कि 3 गो के देखले बा तब तक फिर मलकिनी रोए लगली कि बाप रे बाप चैन रहे हमरा गाला के कान में के रहे सब चोरवा चोरा के लेके भाग गई मालिक कहतन के चुप ना रुपया पैसा कमाई फिर तेरा गहना बनवा दे जाने ऊपर का चोरबा के बर्दाश्त ना भइल जाने ऊपर का सुनते उ तीनों चोर धराम से नीचे कूद गई ए मालिक गोर लागत तनी खाली बार ऊपर के कहत तनी 2 गो अंदरो ढुकल बारन से आ 5 चोर पकड़ा गइल ताहा ओकरा के कुटान कुटलस केकरा नाम से एकरा ऊपर का के नाम से त जाने ऊपर का मानी त देव ना त पत्थर ऊपर का के नाम से कितना रुपया धन दौलत बच गई त भगवान के राम के रूप में हमरा ओह आरजेडी के कट्टर फैन है भगवान रामचंद्र जी आप हैं आपका नाम राम जी पापा के नाम राजा दशरथ मम्मी के नाम पता नहीं पागल कौशल्या नाम याद रखिए कौशल्या जी आपका नाम मालिक खिसियाइएगा नहीं आप मर्द है ना तो कैसे ना को कहे कि हम मर्द है क्या हाँ ना माइक में कहे कि हम मर्द है जब हम कह रहे थे आप ही को मर्द है ना जी डाउट है क्या आपको तो कह दीजिए कि हम मर्द है हिजरा का हो पागल अच्छा आपका नाम चली बहुत सुंदर पास आगे रघुआ चली पीछे से लक्ष्मण जी फुलवारी की ओर चलता नहीं फूल लागे गुरु जी के पूजा करे खातिर आगे भगवान रामचंद्र जी छोटकी तनी जगह दो ललिया हट तो ने सुखल परोर रघुआ चलिए पीछे ए तनी गमछा दो लाले लाल कम से कम एगो नया बा गमछिया दे ना दो गमछिया कम से कम पिया रखा दो लतई तनी निमन लागी बहुत सुंदर ले चल जाइए घर दोनों ना घर जाए के लगे निमन बात कि प्रभु अरे राम लखन माने अरे गुरु के वचन भगवान रामचंद्र जी आगे टहली ना
आगे अगर हुआ चली आ पीछे से लक्ष्मण जी कि प्रभु राम अरे लखन माने अरे गुरु के वचन तो चलल फूल वाला रामा फूल बरिए में लखन माने गुरु के वचन चलल फुलवा लहराना फुला बरिए में लखन माने गुरु के वचन लगले प्रभु राम लखन माने गुरु के वचन चलल फुलवा लहराना फुलबरिए में फुलवारी के अंदर प्रवेश कइनी देखी राम विवाह शुरू करते फुलवारी शुरू करते चाची लोग के देखी चेहरा पर हंसी आई कौन कहता नारद भगवान अइले कहले की जगह पर ना बैठिए गोर मत लगी हो माने शिक्षा देवे लगल तू आके हे भगवान रामचंद्र जी फुलवारी के अंदर प्रवेश कइनी रंग बिरंग के फूल पर नजर पड़ल रंग बिरंग के पेड़ पर नजर पड़ल ओ फुलवारी के शोभा अपन छोट भाई लखन लाल जी से कहे लगनी कैसे अरे नजरिया नजरिया हे बबुआ ई कैसे चलई थवन ओहो आराम से राजा जैसे चलिए ना हाँ राजपूत के धिया पुता जगता हाँ बबुआ अरे बगनमा बगनमा अरे बगनमा के बबुआ होई तो राजा के अरे बगनमा के बबुआ होई तो राजा के बबुआ हाय देखा राजा हे बगनमा के बबुआ होई तो राजा के बबुआ हाय सुंदर सुंदर पेड़ देखो लागल या समनमा देख के बगनमा के पागल भइल मननमा त बबुआ होई देखो राजा के बगनमा बबुआ हाय देखा राजा के बगनवा बबुआ हाय होई देखो राजा के बबुआ होई देखो राजा के बगनमा कुछ दूर और आगे बढ़नी आम के पेड़ पर गुल्लर के पेड़ पर पीपल के पेड़ पर अमरूद के पेड़ पर अंडी के पेड़ पर के पेड़ तार बाबूजी ओ जे फुलबारी में लगे भिखारी सिंह अभिमन्यु के भिखारी सिंह ओ जे अंडी के पेड़ आ बैगन के पेड़ ना रहे अच्छा रंग बिरंग के पेड़ लागल रहे पेड़ देख के फुलबारी देख के भगवान रामचंद्र जी लखन लाल जी से कहतनी कैसे कैसे किया ममा के डोलिया पर अरे कुहू के कोयलिया अरे दुलबा के देता झिका झोर बबुआ लक्ष्मण अरे कदम के डलिया पर अरे तोता और मैनावा अरे कदम के डलिया पर अरे तोता और मैनावा अरे कैसन करता किलोर बबुआ लक्ष्मण कुछ दूर और आगे बढ़नी तो फुलवारी में बसवारी रहे बसवारी पर नजर पड़ो माने कि आई दादा ऐसा सुंदर बसवारी भाव लगल कैसे हाय देखो राजा जी के अरे घने बसवरिया कुहकी बोलिया आपका पेट्रोल खत्म हो जाता है क्या तो रुक जाइए हम व्यवस्था में लग जाते हैं दे दीजिए 5 रुपया भैया देखो खाली गुटखा शिखर मत खाई खाली गांजा पीहा हम फोड़वा जरूर पीहा हाय लेला जा 20 वाला पुड़िया ले वो तो
हम दोनों भाई के अपना तू जा 20 वाला पैकेट खर्चा सवेरे के दे देनी है। हाँ। लेकिन वो ब्यास के तनी साइड रहियन त वो छीन के भाग गई। ए बबुआ होय देख राजा जी के अरे घनी बसबरिया कुहू की बोलिया अरे कुहू की बोलिया बोले अरे लीरे कोई लरिया कुहू की बोलिया बोले लीर कोई लरिया कुहू की बोलिया बोले लीर कोई लरिया कुहू की बोलिया बोले लीर कोई लरिया मोरबा निहारे मोरनिया के थोरबा फुलवारी में मोरबा निहारे मोरनिया के थोरबा खोरिला में देखो जोर को फोरबा चिरैया ए बबुआ चाचा को चिरैया को रली मसकरिया कुहू की बोलिया बोले लीरे कोई लरिया कुहू की बोलिया बोले लीरे कोई लरिया कुहू की बोलिया बोले लीरे कोई लरिया कुहू की बोलिया बोले मेरे कोई लरिया। कुछ दूर और आगे बढ़े के सोचता नहीं तो फुलवारी के देखवारी जन मलिनिया रहली मलिनिया दौड़ के रास्ता रोक तू लोग डांटे कहा लगता मलिनिया रास्ता रोक लेता रही रास्ता रोक न कैसे रास्ता रोकल जाला होई से हाँ चहुदिस चितई पुछही मालिन गन अरे लगे ले न दल फूल मुदित मन मलिनिया पता ठिकाना कैसे पूछता रही आपका नाम क्या है? राम शुक्ल राम कह के श्री रामचंद्र विक्की यादव रामचंद्र इत लगले आधारो कार्ड वाला नाम बता देले मलिनिया पता ठिकाना कैसे पूछते रही कि राम जी से पूछा मालिन अरे मधुरी बचनवा तनी भाव में पूछी अरे बता बबुआ अरे के करबा रो दुनो ललानवा आओ है करबा रो दुनो लला ए बता बबुआ के करबा रो दुनो ललानवा बबुआ के करबा रो दुनो कहां तोहर घर होवे लक्ष्मण जी सोच रहे हैं सिंगल है हमरा लेल कोई नहीं है तोरो लेल है टेंशन मत ली काजी राम जी से पूछे मालिन मधुरी बचन में बताबा बबुआ के कर 12 तू ललनवा कि कहां तोहर घर होवे का होवे न मामा हो कहां तोहर घर होवे का होवे कहां तोहर घर होवे का होवे ए जे तोहर घर होवे का होवे ई पूछत दिया कि कहां तोर घर होवे का होवे न मामा मत कहत ए जे तखवन राजा के बबुआ पर तू ललनवा हो कौन राजा के बबुआ पर तू ललनवा हो कौन राजा के बबुआ पर तू ललनवा हो कौन राजा के बबुआ अरे कान्हा मामा शोभा तोहरा अरे धेनु हो गौरी बनमा ए बता बबुआ के करबारो दुनो ललनवा बबुआ के परबार दुनो ललनवा
हमार टाइम 4-5 मिनट बच गए आरजेडी आई में कोनो बीजेपी के आदमी होते तो खिसियाइए जाता अरे वो बीजेपी